चलिए आई आज सम्मानित भोजपुर जिला के सम्मानित तबला वादक भाई अंजनी सिंह जी एवं इसी जिला के सम्मानित बेंजू प्लेयर भाई हरेंद्र सिंह जी बेंजू पर संगत कर रहल बानी, तबला पर अंजनी भाई संगत कर रहल बानी। जितना भी भगवान स्वरूप श्रोता गार्जीवन आप सब यूट्यूब के माध्यम से देख रहल बानी, हम गायक कलाकार रंजीत पांडे की तरफ से आप सबके कोटि कोटि अभिनंदन सादर वंदन बा। आई आज एगो आप सबके बीच बहुत प्यारा सा एक दहेज गीत लेके आइल बानी। हमरा आशा ना पूरा विश्वास हो कि आप सब पसंद करब जा। एक गरीब किसान के बाप अपना बेटी की शादी करता, कुछ रुपया पैसा घट जाता, एक आध बीघा खेत रेहन धर के बेटी के खुशी करे खातिर शादी करता। शादी के बाद गौना होता, ससुराल में लोग लड़की जाती या ससुराल वाले के लोग लड़की की जाल देता। कोई पधारित गीत बा। जनती त बियाह न करती, लड़की के बाप कहता जनती त बियाह न करती, रखती बेटी कुंवार, मेहंदी रचैती न डोली चढ़ैती, भेजती ना ससुराल। हाथी कसाई के गैया देके बनती ना हत्यार, बेटा बना के घर ही रखती, करती जीवन पार। अरे एक बीघा खेत रेहन जाके बेटी खाती धैनी, धूमधाम से शादी खूबा सब खेस कैनी पियर, हाथी के भेजनी ससुरार जी, बेटी के लोग जार दिहले। एक दिन साहेब सुनी दुखीड़ा हमार जी, बेटी के लोग जार दिहले। एक बीघा खेत रेहन जाके बेटी खाती धैनी, धूमधाम से शादी खूब सब खेस कैनी पियर, हाथ के भेजनी ससुरार जी, बेटी के लोग जार दिहले। एक दिन साहेब सुनी दुखीड़ा हमार जी, बेटी के लोग जार दिहले।
पहिलका अंतरा में लड़की के बाप कहता, मांगे रहे जतना लोग के सबक हम पुरैनी, बिटिया के शादी खाती करज से जतैनी, मांगे रहे जतना लोग के सबके हम पुरैनी, बेटिया के शादी खाती करज से जतैनी, तबो ना कसैया माने छोड़ले अपना गाए के, उहमें शामिल उनकर सारा परिवार जी, बेटी के लोग जार दिहले। एक दिन साहेब सुनी दुखीड़ा हमार जी, बेटी के लोग जार दिहले। और का लड़की के बाप थाना में एफआईआर करता, कहता का, अपना थाना में जाके केस लिखवैनी, पकड़े दरोगा जी ना एको फेरी आईनी, थाना में जाके केस लिखवैनी, पकड़े दरोगा जी ना एको फेरी आईनी, आइल बानी रउए लागे हम था के हार के, जेल में करवाई ओकरा सारा परिवार के रुपया लेके मिलल बाटे थानादार जी, बेटी के लोग जार दिहले। एक दिन साहेब सुनी दुखीड़ा हमार जी, बेटी के लोग जार दिहले। जय हो हरेंद्र भैया, बना रही। ओ हो वाह हनीन भैया वाह। और का आखिरी लाइन में कहे के भावा, हो लागत हुए शरम करम देखी के समाज के, लड़की के बाप कहता कि हम जनती कि हमार बेटी की हाल हुई, शादी ना करती भले ही जमाना हमके ताना मारी, उ हम दुख सह लेती। हो लागत हुए शरम करम देखी के समाज के, कैसन लोग हुए बिना डर लाज के, आस देके पास ऐनी देर मत कहरी, रंजीते पर नइखे एक दिन रउए पर गुजरी के जान, बेटी हुई है राउरो कुमार जी, बेटी के लोग जार दिहले। एक दिन साहेब सुनी दुखीड़ा हमार जी, बेटी के लोग जार दिहले। एक बिगहा खेत रेहन जाके बेटी खाती धईनी, धूमधाम से शादी खूब
सौखे से कैनी पियर हाथ के भेजनी ससुरार जी बेटी के लोग जार दियाले। एक दिन